अबार आं ने पूछां, थां क्यूं जाओ? के इत्ता कल्डे जावे नी। इत्ता कल्डे जाय पूछां, थां क्यूं जाओ? फेर के इत्ता कल्डे जावे नी। तो बे तो थांको नाम लेर, थांको नाम है कांई? जाओ, जो कुण कुणां के भरोसे? भाई, आं ने पूछूं के बे जावे जद मैं जूं, बां ने पूछां थां, के बे जे नी जद मैं जूं। अरे जद थां तो हगळा ही बोलो। ए तो ले लिया, आं ने केवे ले लिया। अरे ले जाओ जद मां पीर होगी, अन पीर होगी, मां ई पीर होगी। हाँ, ए ललियाणा पूंछ पकड़ियोड़ा हगळां के। आपणे अठे केवे कि एक लल्डी बेरा में पड़ जे ना, तो लारे हगळी बेरा में पड़ जे। ए वाळियो जको लल्डियां चारे ना, वो जे आगली लल्डी ने नहीं रोक सके ना, तो पछे लारली लल्डियां बींके हरी कोन रे, मरदा ही बां लल्डियां नीचे लल्डियां बेबो रे। आगली का पूंछड़ा हेटे माथो घालियां बेबो रे, परवाह ही कोन करे, बे तो आगली पूंछड़ो दिखे, आगे बा कण जाई, बा बेरा में पड़ जी, बे अगली ए वाळियो ढाबणी चावे तो कोन, बे तो बेरा में ही बेरा में पड़े, दड़न दड़न। अरे आपां देखो मार्ग पड़ियोड़ा है। के माता जी एड़ा हा, ए भेरू जी यूं हा, बडेरा यूं कहता, भेरू जी एकर यूं कर दियो, माता जी तो एकर यूं कर दियो। अरे बडेरा का घणा पुराणा डगरां पड़ियोड़ी है, मार्ग पड़ियोड़ा है, जन हालो हगळी लल्डियां के पछे देख लो, थेट के बडेरा करता। आण बडेरा को है वो। जन बे लल्डियां री चाल बा बेवे हगळी। केवे के अंग्रेज पहल पोत मील का भाटा रोप्या ना, हड़कां किनारा माथे, जन बांके रातो रंग करियो। रातो रंग करियो जो अठे लोग बठे हाथा जोड़ी करण ढूका, फेरियां देवण ढूका, देखियो हिंदू रो माळीपण लाग्योड़ा है, हड़मान बाबो है, झंडा ही लगा दिया। अठे तो कोई कठी देख लेणो चाहिए, झंडी लाग्योड़ी है कि फट हाथ जोड़, बस में बैठा ही मैं देखूं, हारी कोई झंडी लाग्योड़ी दिखे, कई नीचे करे। साइकिल चलाता ही बीच में के पड़ी हेटा, झंडी देखता ही कह देख मर जा, कह जो पीपाड़ी बजावे, कोई देखो दबजी देव तो। पूत मात पैदा करे, कर कर जोड़े हाथ, किशन दास अकेली जगत किण विध होई साथ। अब मारे काई है, एक और लफड़ो है। ए उजपणा करे नी यार, काई है, वो तो 11 साल, 12 साल, हगळी या लुगायां का ना दुख छप्योड़ा है। हाँ। देखो, केवूं तो कि मैं काई केवूं, काई नहीं केवूं। अरे थाए, ए कर परा रेला कर दो थाए, उन बैठे बात है। बात हुणो, के तो केणो पड़ी, कृष्णदास चोर हो। थाई मां के बेला ही हो, थारा थाई कोनी। कठे मैं के बेला ही हो। अरे थाई अगला हो है। ए देखे, वो बेलो तो कृष्णदास ही हो, कोई बाहर थोड़ी रियो लाई। बेलो नहीं हुआ करे। भाई, बाने भी तो आपण जो ही काम करना पड़ता हगळा ही, बे जो बणता हा, काम करता हा, बेला को फर्क है। एक तो अठो जागण हरू हुयो जना फटोफट वो जको कह दे ना के मारे फलाणो तय करियो, मारे कह दो जागण तय घर का तय करियो। तो पण घरधणी काई करे, लाओ बाजोट लाओ, यूं लाओ, यूं लाओ। अब मां तो कठी कोनी भाई, गीत गाओ तो गाओ, आपका बाजोट और बळ काई करनो है ते। हमजे तो अठे कोई देवतो तो पड़ियो कोनी, जो बींगा मुंडा बाजोट डालो की करो। अब बट बे दूजा बिची बिची क्यों लाओ अगरबत्तियां ला रे, अगरबत्तियां जोई दो हमने और की नहीं, लारू पंचायत हाली बनू। घर मु जाओ, अगरबत्तियां लाओ की, अगरबत्तियां जो, बैठे ही करो तो जागणे, वो जागणो जो लागे ही कोनी हम तो ये। भाई, अठे बाजू बाळे लोग तो अगरबत्ती जो गुम गुम, अरे तवा लाए लाए बाजू बाळे, अर घी बाळे बिंग में नरू बड़ो। आज पहली बिना बाजोट अगरबत्ती अठे 100 कोस में एड़ो जागण देख्यो कठी? अठे पांच-सात भजन गाया जद ताई बाजोट अगरबत्ती की कोनी हो। ओ अनोखो जागण है। ई गांव में तो बिना बाजोट बाळे कदी कोई जागण कोनी हुवे। ए घर मूं अगरबत्ती बाजोट लाया, खासा भजन गाया पछे। ए बाजोट लिया तो लिया तो पण जागण हरू करियो जणा घर का आ कोनी कियो भाई, बाजोट लाओ, अगरबत्ती लाओ, ने तो मैं कियो, ने घर का कोई कियो। हाँ, अब थां कहो, थां ही मां के भेळा ही हो। हाँ, सही है थां की बात, मैं थां के भेळो ही हूँ। थां करो तो हगळा ही काम करूँ, पण तो ही घणो फर्क है। मैं ही थां के भेळो ही रहूँ, अर थां के भेळो रहूँ, थां करो ज्यूं करणो पड़ी। आपणे तो केवत है कि गांव करे ज्यूं गिंवार ने कर लेणो चाहिए। ईं वास्ते कृष्णदास जी भी घणकरा काम आपां करां ज्यूं ही करिया। बां कोई ब्याह हुयो, बे चंवरिया में बैठा होला, बिन्या बंदाया होला, पूज्या होला, टाबर हुया, जण हूरज पूजी हूला, जलवा पूजी हूला। ए हगळा काम करिया बिना बे थोड़ा ही रिया हूला। पण बे बातां कांई कीवी? कृष्णदास जी कियो कि कृष्णदास आगेली जगत किस विध होई सनाथ। इतनी बात कहणी कोई छोटी बात कोनी है। आपां की अनीति कित्ती है, देखो तो परी, ओ जो घी कठूं आवे, गाय का घी ने बाळे। अब मैं कह दूं कि मारसा के लोगां ने के गाय को घी बाळे, खुद बाळे कोनी बाळे। अरे तो खुद कठे बड़े मारसा, खुद जाए कठे। मैं टाबर परणाए जणे आंगणा बीच बाळियो बाळ दियो, घी बाळियो वो गाय को। बड़ी कठे। भाई, थां समाज को इत्तो प्रभाव है, मैं कोई समाज हूं न्यारो थोड़ो ही हूं, पण बात तो आछी कहूं ना, थां ई के देखो ठा पड़े। आज म्हारा घर में जो जोर पड़ रियो, बीं को कित्तो जोर है थां ठा है? भाई, आ घर का माथे कित्तो लोड आ रियो है। अबार दूजो कोई वे तो ए तो घर का करड़ा कड़पाण ने मने कह दे, हालो मांगे हाथ भैरू जी के हाथ जोड़ो मांगे हाथ, कोनी केवे कदी। ए के नहीं, आने नहीं कहा। इत्ती कड़पाण के थाने ठींडर ने जे गडूले गडूले घर की लुगायां। आ मैं बता दूं, घर के मांयने फोड़ा पड़े ना, बटकी लोग गेडी घाले के लुगायां के हालो, कांई कोनी जोड़ो, हाथ जोड़ो मारे, पण मारे कोनी कियो आज ताईं मने। मैं अठे कीं बोलूं तो ही कोनी बोले। इत्ती तो कड़पाण के फेर बांके कोई समस्या होगी छोटी मोटी, मान लो बीं को ऑपरेशन होईगा, छोरियां को होईगा, नरी करड़ी होईगी, बे देखियो वो भैरू तो वो गाम के भी ये हकड़ है, हगळा ई के हकड़ है, और कांई करे, गोदा ही ठोके लोग। भाई हकड़ को मतलब ये है कि ठोकण वालो है। जणे ए लाई डरगा, डरगा जणे फिरता फिरता है उठ कियो भाई थोड़ो करो, कर लो, कर लो। भाई करनो ही पड़ी। मैं को ए जगह अब जो घी बाळे, जत्ती छोरियां परणावे टाबर जत्ता घी बाळे गायां को, गायां को, मैं जाऊं कोनी, कोई कोई वो, मैं कहूं भाई वो डालडो रियो इन बाळ दो, पेट्रोल बाळ दो, घणो ही होरो बाळे, क्यों घी बाळो रे? अनीति को कोई पार नहीं, खावण की चीज है घी। घी ने खोल रतन बतायो है, इतनी कीमती चीज है घी। आवे कठूं है? बीं उवाड़ा में आयो जको टाबर के और बीं टाबर ने आपां ओजे बांध्यो बीं का ने बिचा ने और आपां खांच काढ़ लियो। आपां घी काढ़ियो, दूध दूजां को काढ़ियो, जका को हक हो, जका ने बांध्योड़ो, पहली तो बीने हेटे घालियो, जण बा पावसी। आपां हेटे मंडता जण पावती कोनी, आपां बिलाई कित्ती माता के वो गाय माता, थां हेटे बड़ो गाय माता पावसी जण मानो। आ माता है रे बेटा री असली। बीं असली बेटा ने हेटे घाले जण बा पावसे। पावसतां ही लपके बीने बांध, ए ले, ओ काढ़ लियो। चलो की कोनी काढ़ लियो। चलो बीं दूध ने काढ़ लियो, तो आमना टाबर ने पाए दो। दूध ने खाई लो, थां पी लो, बींको घी काढ़ लियो, तो बींको कोई लपटियो बनाए खाई लो, कुआड़ दो। और नहीं तो कोई मैं तो कुत्ता ने नाखे तो बीं कुत्ती की बापड़ी दूध आवे टाबरां वास्ते, बीं घी ने बाळे। देखो एक भोजन है, जको बीं बिचा के हाथ आतो बापड़ो वो तो बांध्योड़ो ओजे, माखे ओजे, अर थां काढ़ परो और बाळियो बैठा है, अनीति कोई पार है, अर क्या बांधो होम करां। अब नाव की पड़ा है तो कांई कर कांई रियो? ए जगह यज्ञ करता ना पहले ये बामण, ए बकरा बाढ़ बाढ़ खाता, पाडा बाढ़ बाढ़ खाता, ए कहता यज्ञ करां म्हां तो। अरे लोग भेळा होता यज्ञ करे, धर्म को काम। महात्मा बुद्ध आया, ए बामणां को यज्ञ चले, वो महात्मा बुद्ध कियो भाई कांई करो रे, कियो यज्ञ करां, दीसे कोनी कांई? ए ढोल बजावे, हगळा भेळा होया, लुगायां गीत गावे, गुलाल उड़ावे, चारूं मेर खेल मंड्योड़ो ना मेळो। बुद्ध ने कहा, दिखे कोनी, यज्ञ हो रियो। कियो तो ईं दीनावरण ने क्यों बांध्यो भाई अठे? कियो ईं की मुक्ति करां। कियो थारा बाप की करे मुक्ति, ईं की क्यों करे? बापड़ा जिनावरां क्यों मारो रे? ए जिनावर मारता बुद्ध और महावीरां कनूं जिनावर मारणा छुड़ाया बामणां कनूं। बामणां को काम ही दावां ने मार मार खावणो और बांको यज्ञ करणो। ए दाव तो बंद कर दिया, अब घी बाळे, घी बाळे तो देखो कोई को उवाड़ो हुई जाए, थांकी माँ को दूध काढ़ कोई बाळ देता जण की करे तो सा। पण आपां का होम है। अब ए कहते मार बातां तो करे, पण हूँ घर में बाळ, आज तो इनू कई बाळ है म्हारा घर में। घी बाळी, घासलेट कोनी बाळे, डालडो ही कोनी बाळे, ओ गाय वालो बाळी। क्यों? कान वो बामण ही कहे जो करनू पड़ी, बड़ी कठे। अन पूछे क्यों करो? के बे करे नी। पण पूछे थां क्यों करो? बे करे नी। अरे तो कोई के नी सवाल जवाब, कोई के नी है, हगळा ई किया बीता। अर घणो कहते महाराज क्यों नी? और वो महाराज है कांई? वो हंगे कोनी, बूते कोनी, आयोड़ो कठूं है महाराज, केड़ो है? महाराज थां जेड़ो ही महाराज है, और तो भी कांई है तो। महाराज कोई ज्यादा विद्वान हुए कांई, हमजण हुए कांई? हमजणा हा जणा तो कोई किशनदास हा, कोई कबीर हा, कोई दादू। अब बामण ने फिरिया लार, बामण के मासा ने पूछो कोनी पूछो थांके। अब के पूछोड़ो थे मासा ने के, वो डर मोटो घर का के लया खोलणो एड़ो है। म्हारे जेड़ो आदमी जका घर में हुए ना, बींका घर का में कित्ती बीते जकी काई ठा तने। अब के मासा ही है, माऊ की फर्क कोनी, म्हारे मासा री कया। थारे मासा री कोई। मैं कहूं म्हारा घर का जित्ता गड़पाण है, बित्ता ही गड़पाण कोनी लोग। ए तो घणा है, तो दिखा, इतनी बातां हुई पे चारूं मेर कितनी दिक्कत आवे बीं घर के मांयने। तो आपां जका जितना भी काम करां ना धर्म का, देखो भाई, आपां संतां ने तो मानना ही हाकी है आदमी। अब आपां मानना काई ना काई तरीका और संतां की बात भी समझां कोनी। अबार भजन की विधि की बात करी मैं थोड़ी सी की, और घणी बात कोनी करूं, भजन हुआ आपां, मैं तो काई एले गड़बड़ आदमी हूँ। रामचरण जी महाराज कियो, हाँ, कियो ना भेद बतावण की बात। देखो, एक संतां की बाणी में बातां तो आयोड़ी है। रामचरण जी के झूठी जग की मोहनी, झूठा तन। ई जगत की जकी चीजां, मोह जाल कई चीजां को है। मोह जाल पद को भी मोह हो जावे, घर परिवार को भी हो जावे, म्हारा घर में यूं है, म्हारे यूं है, म्हारो घर एड़ो है, बाड़ो एड़ो है, म्हारा टाबर एड़ा है, म्हारो बाप एड़ो है, इतो मोटो हिंग जी है। जका की मोह में तू है, वा सब झूठ है। झूठी जग की मोहनी, झूठा तन धन धाम। और शरीर भी झूठो, और जको धन आपां करिया बैठा मना कना, वो धन है, इने भी झूठो बताइयो बे। और धाम जको आलियो गालियो खंचाया बैठा, घर बाड़ा, और अब कह दे, मासा खुद बाड़ा और बैठा दोरां की। अब लड़े नहीं लड़े तो दूजा ने मत छाड़ दो। दूजा ने खराब करना भी तो गलत है ना। कोई नहीं, अगर खराब करो तो भी गोता हल्ला पड़ी पछे वहां लोगां में। बाने भी तो थोड़ा हाउल मार्ग मार लाना पड़ी ना। तो कह झूठी जग की मोहनी, झूठा धन धन धाम। अरे राम चरण चित चेत के सिंवर सनेही राम। रामचरण के तू राम राम कर, कीकर? चित चेत के। अब राम राम तो करां घणा आदमी, पण राम राम करां बिची हगायां र मायरां र दूजी अनून ने बणी यूं करना, बो यूं करना, बे आज बिचे। तो चेतो कठे आपां, चेतो राम राम में है कि दूजी जगह है? बे के चित्त चेत के, राम के मायने ही चेतो रहणो चाहिए सिर्फ थारो। अगर चेतो राम में हो तो राम राम हो, ने राम राम होवे कोनी लगती। राम चरण चित्त चेत के, चित्त चेत के। अब राम राम करां ना आपां, अगर चुपचाप बैठ परार होठ हलावां तो बिच विचार आए फटोफट। ई के बजाय तो राम राम करण के मायने आपां जोर हूं राम राम हरू कर सकां। राम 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 राम, एक भी में तो अब विचार आवण की गुंजाइश बहुत ही कमजोर हुई जी, बहुत ही कमजोर हुई जी। हाँ, धीरे धीरे काई हुई, जोर हूं करता करता मजो आउण हुई जी, हुआद आउण हुई जी, पछे होळो होळो कर भी सको और बिना विचार आए हुआद ले सकां बा। ओ एक रामचरण जी की विधि बताउड़ी है। राम चरण चित चेत के सिंवर सनेही राम, स्मरण कर राम का नाम को। और राम को नाम काई है थारो? मित्र है, दोस्त है, स्नेही है। आपां तो देवता है ना, अन आपां आपणा दुश्मन मान्या, मित्र कोनी मान्या। आपां डरां, हुरु हुरु करां, हुरु हुरु मित्र हूं करे कोई? मित्र हुए जणा तो हाथ मिलावे जाए। अभी देवता हूँ, अरे काई भाई, कीकर है? कीकर पड़ियो है अठे? एले क्यों तो परो भेरू बाबा ने कने जाए परो और कहे, भाई पड़ियो बापड़ा, थोड़ो ऊबो। तो फिर आपां जितो नेड़ो हो ना, जितो आपां रेकारो दे अभी हूँ। आपां जितो नेड़ो हो जका रेकारो देवो, जीकारो देवो। जीकारो बिन देवो, जको थोड़ो ओजे पड़े बिन जीकारो तो निरी जेमल जी। आपां आपणा टाबर ने, भाई ने, जतो नजदीकी हुई, बिन काई दे? संतां की बाणी देखो तो पूरी पूरी कठे संत जीकारो कोनी दियो, कोई नी। आपका गुरु नी कियो रामानंद का बणत कबीरा। कठे कबीर साहब कोनी कियो, अबे भजन गावे थे के कबीर साहब पूंछड़ो हिंगड़ो, बट कठे साहब आप कोनी अपना में। गावण वाला अबे जोड़न दूंगा। साहब केवण को मतलब ये थारे और बीं को ओजो है, छेतो है। अरे कबीरो केवण को मतलब तू और बीं छाती मिलगी थारी। थारी और बीं की आंतड़ी मिलगी। अब कबीरो के, हाँ, थांके टाबर ने काई केवो, छोरो है मारो। क्या कहो, छोरा जी, यूं करो तो छोरो हो कियो। अब छोरो कठे? छोरो तो था जित्तू छाती की चेप और छोरो केवो थांको। ए जीकारा लगाओ रोजो जो दूर है। तो संतां की बाणी में वार कठी जीकारो ही कोनी है। जीकारो को मतलब ये है कि आदमी दूर है। तो चित चेत के सिंवर सनेही राम, रामचरण जी केवे, राम तेरा मित्र है। राम कोई मिनख कोनी है, राम नाम है और थारो मित्र है, तू बीने दुश्मन मत मान। आपां या जगह देवता है ना, आने मित्र कोनी मान्या कोई नी। और आपां मान्या कांई, हड़का भी मान्या बापड़ा ने। मैं देखूं, कृष्णदास जी कियो, तन मन राम तुम्हारे चरणां, राखो ज्यूं रे जाऊंला। थां राखो ज्यूं मैं रे जाऊं। आ वे मिनख की बात, साधु की बात। साधु के सांवरो राखे ज्यूं मैं रेऊं, मैं यूं कीं कोनी कूं। आपां कांई कां, नहीं, मैं कूं ज्यूं होणो। अब ऑपरेशन हुई गो के नहीं, नहीं, म्हारे तो ऑपरेशन होणो नहीं। क्यों भाई, तू कोई घणो स्पेशल है, थारे ऑपरेशन नहीं होणो? वो जगह अगर साधु है, बीके ऑपरेशन हुई, बीमारी हुई तो के नहीं, वो दीवी है। बीमारी वो दी है, वो म्हारो मित्र है। और मैं भी बीमारी हूँ राजी हूँ। क्यों? वो राजी है, वो राजी है, मैं ही, वो जकी चीज हूँ राजी है, बीं हूँ मैं राजी हूँ। आपां तो कां वो कोनी, मैं कूं ज्यूं तू कर। ए ले मखाणा खाय ले, हवा मणी खाय ले, 11 रुपया दे दूं, 51 रुपया दे दूं, करी मैं केवूं ज्यूं करणो पड़ी। आ खेतां में मैं करणो है, ए टाबर निरोगा राखणा है, आंकी नौकरी लगाणी है, ए मैं काम कर, ए ले रुपया, मगता कांई फिरे एनु रो तो। आपां कांई हमजो देवता ने, मगतो हमजो। रुपया मरजी और कठे पड़ी, रुपया नहीं मरी तो हवा मणी कसो वाला पछ कठे पड़ी। आपां देवता ने हमज्या कांई है, कितना नीचा हमज्या बापड़ा ने। मने तो होच आवे देवता को मारना ही लोग। हाँ, थोड़े थोड़े रुपया में काम करावे ना। रुपया तो 11 51 देवे, काम करावे करोड़ां को। नौकरियां लगवाए दे, टाबरां निरोगा करा दे, टाबर कराए दे। फेर बाबा ने 11 रुपया दे के छोरो कर दो, छोरो कर दे बापड़ो। मैं कह रहा हूँ, 11 रुपया में छोरो कर दियो के। इतना दोरा मारे आने। तो कृष्णदास जी कहे, तन मन राम तुम्हारे चरणां, राखो ज्यूं रे, थे राखो ज्यूं मैं रहूं। आपां जो कां, तू राखे ज्यूं मैं कोनी रहूं, मैं कूं ज्यूं तू कर। आपां कां सांवरो मोटो कोनी है, मैं मोटो हूं, म्हारे कन पइया है, मैं कूं ज्यूं कर। और संत कहवे, सांवरो करी जकी मंजूर है, घांटी बाढ़े तो ही मंजूर है, भूखो राखे तो ही मंजूर है। नागो भूखो तुमको लज्जा, कृष्णदास के मैं नागो रहो और चाहे भूखो रहो, थू राखी ज्यूं रहूं मैं तो। नागो भूखो तुमको लज्जा, राखो ज्यूं रे जाऊंला, तन मन राम तुम्हारे चरणां, तुम देवो सोई पाऊंगा। थू दे ज्यूं ही खाऊं मैं तो, मैं आ कोनी कूं आज हीरो आणो म्हारे, थू दे जको ही प्रसाद है म्हारे तो। ओ है साधु की प्रकृति, और साधु को स्वभाव है कि सांवरो ज्यूं करी जका में मैं राजी। आपां जो कां, मैं कूं ज्यूं तू, अब के मन के थां मानो कोनी बात ने, किसान कोनी मान्यो भाई मैं आज ताईं कोई ने मखाणा दिया किसान ने? कोई नी, 1 रुपयो कोनी दियो। मैं कूं नहीं, ए करे ज्यूं सही। ए ले रुपया दे दे म्हारा बापड़ा ने। मेरा भाई ने कितो दुख दियो, को बताए। हाँ, हाँ, बताओ। हाँ। आपां जका देवता कने जका जा रिया ना मिंदरां में, आने चोर बताया संत, कि चोर लोग है, जका मिंदरां में, मस्जिदां में रोता फिरे जका। ए शोषण कर रिया देवता को। आपां बे राखे ज्यूं आपां कोनी रेवां। साधु तो मान्यो है भगवान ने मोटो, कि भगवान करी जकी मने मंजूर है। अर आपां जो कां भगवान भगवान है, है नी, देवता देवता है तो मुर्दा है, मैं करूं ज्यूं आने करनो पड़ी, मैं कहूं ज्यूं करी और बड़ी कठे। जणे माने है कांई आने? ए माने कोनी है। ए कहे मैं कूं ज्यूं तू मान, चोखो है तो, देवतो है तो, पूंछड़ो है तो, हिंगड़ो है तो, मैं कूं ज्यूं कर तू, ए ले रुपया। जब मोटो कुण हुयो ईं मांयने, मैं मोटो है, वो देवतो मोटो है? थां देवता ने मोटो मानो, मैं देवता ने मोटो मान रही हूँ? के थां मां तो देवता ने मत माने। मां तो देवता ने, थां कठे मानो देवता ने, मैं तो मानूं। मैं आज तक कियो किसी देवता ने, मैं कूं ज्यूं कर तू, जर मैं कोनी मानूं। जका देवता गेडी घाले, जका देवता ने माने। के यूं करनो पड़ी, यूं करनो पड़ी, देवता ने मानण आळा आयगा बापड़ा। अर मैं कोनी मानूं देवता ने। मिंदरां मस्जिदां में जावण आळा लोग भगवान ने या देवता ने माने कोनी है। पण पूछो कांई काम जाओ, जण बे के देवता ने मनावण जावां। इनको मतलब है कि देवता बांकी बात मान नहीं रिया है और अब वे देवता ने मनावण जावे। जका खुद की बात मनावण वास्ते जावे, बे देवता ने कणा माने? बे देवता ने या भगवान ने जकी बात करणी चावे, बिन बे मानणी कोनी चावे, बे आपकी बात देवता ने मनावणी चावे। देवता की या भगवान की कोनी माने बे। भगवान काई करणी चावे, बा बे माने कोनी। बे तो के म्हां केवां जकी आपकी बात मनावणी चावे। तो मीरा को दुख को केवे, देखो, मीरा ने कोनी, देखो, जित्ता भी हुई ना, अगर कोई सत्य बोली, आपां झूठ बोलां, अरे झूठा ने झूठ चोखो लागे। झूठा ने झूठ हवा है। हाँ, सत्य बोली ना, बीके माथे रीस आई, आ तो वाजिब बात है। और बीको पूरो जगत दुश्मन हुई। ए कहे ना किशनदास के ठाकर दुश्मन नहीं, ठाकर नहीं हो, पूरो टांकलो गांव खाली हुयोड़ो, पूछ ले टांकला में कोई है तो, कोई किशनदास की टेम कोई एक ही गुरु है तो बताओ। गांव का गांव खाली हुई गया, अलग आदमी रहे तो रही जाए कोई। इतनी खरी खरी ठोके जन रही जाए बठे मिनखों। हगळा ही चोर। गांव में ये तो रही है तो। नहीं तो देखो तो पूरो दिन है, मैं बताऊं, मैं तो इन गांव में देखो, गांव का मीडियम आदमी हूँ, गांव में मिलतू जुलतू हूँ। एक बांबी बी जमाना में टांकलो इतो मोटो गांव, बी में बांबी की काई औकात है जो गांव का ने के हगळो जगत ही गेलो है। रीस कोनी आवे लोगां ने? किशनदास के पूरी दुनिया गेली है। मैं अबार थाने हगळा ने गेला कह दियो तो मने ठोको बाहर या तो आती। मैं तो कहूँ भाई नहीं, थां गेला कोनी, मैं हूँ गेलो मारो। समझे ना? मैं तो हगळा ने गेला कह दियो, कड़पाण की तो कल्डी ही मैंने। क्यों हगळी दुनिया गेली है क्यों? एक दो वे तो समझो कोई ने। बे कहे कि थां साधु ने तो साधु ही कोनी मानो। किशनदास के मैं राम राम करूं, जका ने थां को डेढो खराब है। किशनदास ने काई कहता लोग? डेढो, कमअसल है डेढो, बहुत नीच है, रद्दी है, एड़ो रांड जावे ही कोनी, क्यों डेढो खराब करतो है। जर किशनदास कियो, हरी बेमुख सो डेढ़ है, क्यों डेढ़ थे हो जका राम राम नहीं करो जका। हरी बेमुख सो डेढ़ है, क्या रंक क्या राव, राम भजन बिना किशनदास सभी डेढ़ स्वभाव। जका राम राम नहीं करे जका हगळा ही डेढ़ है क्यों। बे किशनदास जी एक बहुत अच्छा साधु है, सीधा साधा आदमी है। माने तो कहता डेढो, अर कोई तेमल मारियोड़ो आतो, खुली लंगड़ो, के बापजी आयगा, हगळा ही दौड़ता गांव का गीत गावता अर भेळा होता, बाप संत आया भाई, संत आया। केला ये संत, के धोती खोल्योड़ी है, तो धोती खोल संत हुए गई। हगळी भेळी वे भाई, अरे संत आयगा, संत आयगा। अरे तो धोती थांकड़ा की खोल दो ही हो जी संत। इन काई लीला लगाई फिरो था। तो केवे किशनदास कियो, क्यों हरिजन की निंदा करे, क्यों मैं हरिजन हूँ, राम राम करूं, जका ने के डेढो खराब है, निंदा कर रिया पूरा ही। हरिजन की निंदा करे के भेकूं साध, क्यों वो भेक पेरियोड़ो है, तेमल मेरियोड़ो और के बापजी आए, कभी के पगां पड़े जाए पर। मैं सेन जी बापजी हूँ, पण मारे धोती बांध्योड़ी है की खोल्योड़ी कोनी। मने तो कहे डेढो खराब है। और एक लार लार फिरे हगळो गांव ही, के बापजी आयगा, तो फलाणा गांव आयगा, मैं जी महाराज। क्यों मैं सेन जी साधु हूँ, जका ने तो के डेढो। ए ओ काई आयो जका ने के बापजी आयगा। जर क्यों हरिजन की निंदा करे के बेकू साध। अरे किशनदास समझे नहीं, लागे बहु अपराध। क्यों समझ ही नहीं रही है। अने घणो अपराध लागे, इने के साधु बनायो है। और के बे, के जगत भेख सब आंधला, क्यों संसारी भी आंधा, और आंका महाराज ही आंधा। ए जका बापजी बणियोड़ा फिरे न जित्ता ही, चाहे की चाहे देव, ए हगळा ही जित्ता ही है जका। अन हगळा नहीं पता है, क्योंकि गाबा हूँ कोई साधु नहीं हुया करे। गाबा केड़ा ही पैर सके आदमी, साधु हुवे स्वभाव। देख लिया भरम नहीं भागे, कर्म नहीं कटे विकारा। हाँ। सांग फकीरी राम नहीं रीझे, हुनर करो हजार। हुनर मिले हजार। हाँ, हुनर मिले हजार। तो ए देखो आनंद आवे फुल। बातां ते मैं तो है जी होता ही करूँ, हाँ, वो ही जो हूँ ये। तो केवे, क्यों जगत आंधो और संसारी भी आंधा। देखो, ए जगह गाबा हूँ संत को दरियाव जी भी कियो, गाबा हूँ संत कोनी वे। ए जगह दरियाव जी महाराज कियो, जप तप संजम काया करसणी, संग जोग बरत दाना। अर आंसू मैळा हुवे नी, ब्रह्म का गुण और कर्म बंधाना। दुनिया भरम भूल बाहर आई, आत्म राम सकल घट भीतर, ज्यांरी सुधि नहीं पाई। कितनी रैली काढी दरियाव जी को, जो भजन है ना, इमा आपणे हगळा ही अंधविश्वास की भूंडी खंडन करी है। मूर्तियां ने, मूर्तियां ने दरियाव जी फेंका दी हगळे ने। ए जकी मूर्तियां का आपां पग पकड़ां, फींचा भरते मूर्ति नाम लेते, और थोड़ी कोई बात करते ही, यूं क्यों को, यूं क्यों को, अरे तो थां क्यों डरो? थांको ऊपर रुखाळो भी के दोला बैठा रहो चारूं में। थां यूं क्यों को, जो भिड़के बिची बोपा बणे झगड़ा ही। वो काले फिर वो काले वीडियो साइडियो में 2 दिन पहले वो भाई बाहर आयो, बस वो कलिया रलो, मारा हाळा भाई हो। जो वो और कीं कोनी लाग्यो, बस जन क्यों, अगरबत्ती लाओ बेटो, और कीं मत करो। जन घर में जाए, जो लायो अगरबत्ती जोए हेठ, जोर फोटो खांच पर और फेसबुक में साइडियो, क्यों देखो, ए फूफू जी मांगे है तो हाथी का दांत, दीता उनका दूजा, खावण का दूजा, अगरबत्ती जोए बैठा, जागण पोळायो है। अब बिन वो देखे कीं तो हाथ आवे। जेले जगदीश केवे ना, थामें अर मांमें कांई फर्क है? देखो, एक थामें अर मांमें कांई फर्क है? क्यों वो तो आपको करे सेठ। अबे भाई, ए जका थां बणा, ए देवता है ना, ए आपां बणा लिया, बिल्कुल भूल के मांयने उजड़ो काम है। और आपां पकड़ी इसको, अब फर्क कांई पड़े। अठे गांव में क्यों था के अठे एक आयो कोई जको राई का बाहर पड़ियो जको कोई चीरा हला दिया, गळा में चक्कू बैठो। और मैं क्यों, ओए लगाई करियो कि भेरूं जी कनी गियोड़ा आके। अरे तो रोतो फिरे रुखाळा ही नहीं, खेड़ा रे दिन काई रो। गांव में बड़परो लुगाई के चीरा अड़ा दिया, चोर आयो बाहर तो। बस कैमरा लगे, भेरूं जी के माथ रोण राख्यो, बस कैमरा काई रुखाळ हेली वो भेरूं जी पीछे। भेरूं जी को भरोसो ही कोनी, कैमरा लगाए भी एक आपका। तो अब के खेड़ा ही रुखाळी कणे के दारू पी ली होलो, तो एला दारूड़ा ने राख्यो क्यों रुखाळो? कोई रुखाळो तो चोखो राखणो थाने खेड़ा को। दारू पीवण वाळा ने काई भरोसो करियो था तो। के तो दारू पिए के, घूमर ठोके दारू पी। अबे बात आने हिकायत जो चले लाएंगे। मारो कहण को मतलब हो है, मैं आ कोनी कहूँ, आ चीजां, ए चीजां मारे हाथे भी, मैं छठी आठवीं में पढ़तो ना, जद ताई मैं ही फिरतो, मैं तो भेरूं तो काई काई है। मानी मार बाप रे हिकाई, फिर और काई हिका बाप रे, जाणे जेड़ी हिकाई। बे जेड़ा जाणे जेड़ा हिकाई दी। फिर मां बड़े फिरिया, फिरिया हेउट पछे मैं कियो रे, औरूं आगे किताबां पढ़ी करी, मैं कियो रे, बात आ तो गड़बड़ है मको। आ तो ये करियोड़ो कोई तो ददूगार है मोटो। अब मैं ठीक है, हूँ निकलूं को, मैं एड़ी बातां हरू ही को। अब जका नहीं निकलिया, और मैं तो थोड़ा बस छोड़ दिया, हाथा जोड़ी करी, जन बात तो छूट गई हो रही। अब जका 50 बरां हूँ 60 बरां हूँ हाथा जोड़ी करे, वो छूटे गए, मेरे ही कोनी छूटे। आ कदी नहीं जाओ, ये उम्र में तो जावण कोई काम कोनी है। थाको दोष कोई कोनी है, दोष है ई व्यवस्था को। और ए जका छोटा टाबरां ने वो काम हिकावे ना, ये बहुत बड़ा अपराधी है। थां तो पगां पड़ो जका छोटा टाबरां ने क्यों खराब करो? थांका टाबर खराब हो जी, ए पीढ़ियां दुख पाई। और नया संतां की इतनी कली बाणी पड़ी है, थां कृष्णदास जी ने को ना चोखो आदमी हो, दरियाव ने, कबीर ने थांको चोखा, तो बांकी बातां तो हुणो बे कियो काई हो थाने, बे थोड़ी कियो एला करिया थां धंधा। आ पंडितां की हगळी दुकानां बंद करी है, अब बामण के परणावे सा, किद बामण परणावण की तारीखां देखे, हगळा देखे, बड़ी परणावण की गबा गबूजे। और नहीं तो आंधी रूळो आए, टेंट उड़ जे, जन बामण के रोन तारीख देखी, how आंधी रूळो तो आगो पाछो करणो, बालणो। सीता, सीता ने परणाई जन बट खाटा जन कोनी जानता। सीता ने परणाई जन तो घणा भेळा हुया वो लफ्ज है। अब बीची गमगी लाण। अनु, अनु। तो जरा पंडित नहीं परणावे तो काई है, हिजू परणावे तो काई हो जे, दो आदमी भेळा हुई बात कर ली भाई, आओ आंख पसंद, आओ आंख पसंद, ओ परणी अब के मार बात देनी, मेरे घर काई करी, तो घर काई करी, घर कोई परणावे जन, हाँ, हम लोग कई जो करनो पड़ी, बड़ी कटे परणाए बिना रोको या तो। भाई परणाए बिना राखो ने वो कई बामण लाओ, बामण बिना मैं तो मानूंगा नहीं, टाबरां नांडिया राखो और काई करो। और तो कोई उपाय कोनी ना इनका अलावा, क्योंकि अगली बेगत एड़ी है, जन कर काई सके मास। हैं? एक लुगाई कर सके। समाज को असर बहुत भारी हुया करे आदमी माथे। ए इतनी बातां करूं जो कोई नरो उपणी दूं चारूं मेर मुल्क में। आज दो दिन इतना फोन आ रही है, अबार मिनखां में बैठा ही फोन आवे कि तगाई पोळायो था आज वो। इतना फोन आ रही है, ऊपरा तली कोई। हैं? सही केवो कि मैं थांके भेळो ही हूँ। थांके भेळो मतलब थां करो जेड़ा ही मैं काम करूं, थां करो जो हगळा ही काम मने करना पड़े। पण तो ही घणो फर्क है। भेळो रहूं जना थां करो ज्यूं करनो ही पड़ी। कृष्णदास जी भी घणकरा आपां करां ज्यूं ही करिया काम। पण तो ही बे आपां हूं न्यारा, बांको भी ब्याह हुयो। बे देवता के जाता भी दी हुला, चंवरिया में बैठा हुला, ओ घी बाळी हुला चंवरिया में, बिन्याई भी बंधाया हुला। बांके टाबर हुया जण हूरज ही पूज्या हुला, जळवाई पूजी हुला। पण बातां कांई कीवी, कृष्णदास जी जकी बातां की, बे बातां कीमती है। कृष्णदास जी कियो, गेली जगत है, किस विध होई सनाथ, आ पूरी जगत गेली, कित्ती जनता ने नाराज करण की हिम्मत करी बे। आपणे अठे लोग केवत है कि गांव करे ज्यों गिंवार कर लेणो चाहिए। आ ई वास्ते हुई है, क्यों कि जका संत हा जका गांव करियो, जका कीं फर्क हो बांके, और फर्क पड़ता ही जनता बांके लारे ठोकण दौड़ी। बा माथे नाराज हुई, बात तो बांकी सही, पण तो जनता नाराज हुईगी। सही बात हुई, जनता नाराज हुईगी, जण लोग के गांव करे ज्यों गिंवार कर लेणो चाहिए। मने कई जणा केवे कि थांकी बातां तो सभी सही है, पण कोई माने कोनी। मैं मानण वास्ते थोड़ी केऊं, मैं तो ई बात करूं। मैं कद कियो म्हारी बात मानो? के बातां थांकी सही है, पण थां अब करो मती अला बातां। म्हारी ए सही बातां है जकी हूं लोगां ने तकलीफ हुवे, ई वास्ते के थां एड़ी बातां करो मती। आ ई बात आपां संतां ने की, थां हाच मत बोलो, थां सही बातां मत करो, झूठां ने झूठ हुआवे। यूरोप में एक संत हुया सुकरात। बे बी टेम की जकी व्यवस्था ही, बीऊं अलग हटर हताई करी। अलग हटर हताई करी जण कई कई नुवा नुवा टाबर हा, मासूम बच्चा, बां माथे बातां को असर पड़ण ढूको, तो समाज पूरो बांके खिलाफ हुईगो। जाय राजा कन शिकायत करी, ओ मोटियारां ने भिड़कावे, मोटियारां ने भड़काई रियो है, और आपणा धर्म को नाश हुजी, आपणी समाज की व्यवस्था को नाश हुजी, और यूं कर सुकरात माथे मुकदमो चलियो। और जको न्यायाधीश सुकरात ने सजा देवण चावे हो, वो सुकरात ने बुलाय कियो कि थारी बातां पूरी सही है, पण ए बातां कर मती, ने मने थने मृत्युदंड देणो पड़ी। सुकरात कियो, जण मैं जीर करूं ही कांई? अगर बातां सही है, जण मैं तो करूं। आ संतां की ताकत ही। ई तरह हूं संत चाहे बाने ठोक्या, मारिया, पण बे हाच को मार्ग, सत्य को मार्ग छोड़्यो ही कोनी। बे ही बातां करिया गिया पूरी जिंदगी। है? हाँ, देखो, थोड़ा पाणी पवा दिया कोई। हाँ, देखो, मीरा बहुत मस्तानी साधु हुई। मस्तानी मतलब नाची मीरा। साधु घणा ही हुआ, पर मीरा जो गोगरा बांध कोनी नाची जो लोगों। शंकर भी नाच्या, कृष्ण भी नाच्या, पण मीरा एक लुगाई, और लुगाई कोई यूं कोनी, रावळा की, राठौड़ा के घर की बेटी, और मेवाड़ का सिसोदिया वंश में परणावड़ी, कोई छोटी मोटी बात कोनी मीरा। आपां की आडी लुगाई गोगरा बांध नाचे ना, तो अबार लोग सोटी पकड़ घर में बाड़े पाछी टीलर। के रांड काई क्यों भूंडा लगावे, म्हाने क्यों जान गमावे? गोगरा बांध नाचणो कोई छोटी बात कोनी वे। मीरा तो हगळा धुआं काढ दिया हगळा का। तो मीरा मेवाड़ की महाराणी, मेवाड़, मीरा के हाथे काई हुयो, बिल्कुल जवानी के महीने मीरा परणाई ही, थोड़ा ही बरस हुया और खानवा को युद्ध हुयो बाबर और महाराणा सांगा के पीछे, 1527 की साल, आज हूँ 500 साल पहली, 498 साल पहली खानवा की लड़ाई हुई। जकी के महीने मीरा का धणी काम आयगा, धणी खत्म हुईगा। मीरा का हुरा के घाव लागगा। मीरा को दादो भी साल चलगो, बाप चलगो, माँ चलगी और हुरो भी आगली साल, एक साल में पांच मोटी मौतां मीरा देखी। इतनी मोटी मौतां जका मीरा ने पाळ पोस मोटी करी, मीरा माथे छतर छिया राखण आळा हगळा जीव गया परा। मीरा के तातो बायरो ही कोनी आण दियो बे कदी, पण आज बे है ही नहीं कोई। मीरा तीन्या जान हुईगी। मीरा कियो, इत्ती ता मोटा भवसागर जी आज का कठी पतो कोनी लागो। और मीरा गोगरा बांध परी निकळ गी बारे। मीरा मस्तानी हुईगी, दीवानी हुईगी, पागल हुईगी। दीवानी को मतलब काई है? ए संत हा जका हगळा ही पागल है। हमजणा बे है जका काम काढ ले आपको, पोटा है पोटू, कणे की चाहे देवता है, कणे की नहीं, कणे मिनखां ने। संत तो लगभग पागल लोग ही है। कबीर के मैं ही एक बोराना, सगळी दुनिया भई सयानी, तू सब हमजणा है, एक मैं डफोळ हूँ, कबीर कवे। गांव में आधो गांव तो गेले ही केवे। हाँ। कहे कबीर दीवाना, दीवाना का मतलब क्या हो? दीवाना भी पागल होता है। हाँ। अब मने तो आधो और काई पूरो गांव ही केवे जी, केवे सब, इमें कई फर्क कोनी पड़नो। अरे भले ही केवो की कोनी, इमें कोई गलत कोनी कह रिया हो, थां सही नाप तो सही है, थांको कोई गलत थोड़ी है भाई, थांकन जकी ताकड़ी है, जको तो सही कह रिया हो। भाई जकी ताकड़ी हूँ आपां कृष्णदास ने ठोकण दौड़िया, कृष्णदास गलत हो जणे ठोक्यो, चोखो हो जणे ठोक्यो? चोखा ने कोई ठोक्यो आज ताई? कृष्णदास गलत लागो आपां नजर में जणा आपां ठोक्यो। मीरा ने आपां काई करियो? मीरा नी ठोके या मीरा कोई लाड करे अठे? रामदास ने देश निकालो दियो, हरखाराम ने देश निकालो दियो, सहन ही कोनी हुयो कोई ने मिनख तो। अरे मैं तो ठीक है, संतां का ओटा हूँ कोई हद ताई करूं कि भाई कृष्णदास जी एला कियो, तो ही लोगां ने रीस आवे। मैं आ कोनी कूं थां गेला हो, मैं कूं कृष्णदास एला कियो, गेला हो, तो ही रीस आवे कि वो यूं क्यों कहवे? अरे तो मैं काई करूं, कृष्णदास कियो, मैं तो ओटा हूँ बात करूं, मैं नहीं कह रियो हूँ कोई नहीं गड़बड़। रामदास जी कियो, हरि को हिये नहीं धारा रे। वो परमात्मा है जका ने हृदय में राखणो, दिल में। परमात्मा को स्थान है दिल में। आपां काई करां, आपां स्थान लिया बैठा दिमाग में, के मखणा हूँ राजी हुई, के अगरबत्ती हुई, के नारियल हुई, क्यों हुई, दिमाग में बिन काम लेणो आपां के तो। होशियार क्यों काम लेवां? बे के होशियार क्यों? म्हारे अठे गांव का गुवाड़ में गंवाई जागण हुवे, पूरो गांव भेळो हो जावे। पछे दो तवा मेले बठे, दोनों तवा में बाज्या खीरा मेले, खीरा माथे घी कुढ़े, छिटका मेले, पण वो हिलके कोनी, हिलके कोनी जण बे धोतिया हूँ बांगे चपेटा देवे कई दूर, भळे ही कोनी हिलके, जण बे ले परी बेटी काढ परी, अगरबत्तियां ने हिलगार, अगरबत्तियां चेपे पण बाज्या माथे, जण वो हिली जे। सीधी तूळी कोनी चेपे, अगरबत्तियां ने पहले हिलगावे, अगरबत्तियां हूँ बण कनेक्शन करे। हिलकता ही खगड़ाई करे, ए बापजी ओ, ए बापजी, लज्जा राखजे। एक तवा दिन वो पहली हिलगे ना जका कने, ए भेरूं बाबा, ए बापजी, डोकरा, लज्जा राखजे, निरोगा राखजे, थारे भरोसे ही है, गूदड़ा थारे माथे ही है। जित वो दूजोड़ो तवो हिलगे, अर के क्यों दूजे, ए बापजी, माता मावड़ी, निरोगा राखजे, डोकरी, थारे भरोसे ही हाँ। मैं कियो थारो बाप वो पहली आळो हुणे। पहली तो बिन कियो थारे भरोसे, अरे के ईं भरोसे, ओ कोई की भरोसो कोनी ना, आपकी होशियार की भरोसो है। ओ के इन्नी उल्लू बणाए दूं, इन्नी बणाए दूं, और हूँ तो बिन्नी बणाए दूं। यार, भरोसो कोई की कोनी हो। दूजी जगह और कई जगह जाए, अस्पताल भी जाई, और ही कई काम करी, भरोसो वो किरे ही कोनी रेवे। क्या उन्हें मारा तीन के था मानो कोनी। आपां ने कोई कोई भरोसो कोनी, आपां ने आमणी होशियार की को भरोसो है। आपां मिंदर में जावां तो होशियार की करां। ई वास्ते रामदास जी कियो, हरि को हिये नहीं धारा रे, वो नर पशु समान दुर्ग जमारा रे, दुरकार है मनुष्य ने, जको परमात्मा के बठे जाय री होशियार की करे। बे के होशियार क्यों? परमात्मा मुंडा होशियार, होशियार के कर तू थारे? अने माओ माओ कोई भैंस बेचे भले हगी बेन ने कह देणो, आ तो कल्ली ताजी दुआवे। अब रोज बोकरी बेन भुगती, आपने काई करनो? समझे ना? आज की टेम में आ हालत हुई कि भैंस लेवण में बेन भी डर लागे कि भोजाई केवे जको मामलो है कोनी भैंस में, एक में धारा काढ दे, बाळो आगी। ए लोग कह के, आ कोई कोनी के पछ लोग की खुद ने हेड काढ लेणी, काई में भोजाई वे तो दिखे कोनी, पहले हेड काढनी, हगड़ा हेड काढ काढ देखे। जण एक मतलब आदमी तो गड़बड़ है ना। यार क्या, जण वो कहीं हाँ, वो आ थोड़ी कही म्हारी भैंस में गड़बड़ है, तो क्यों कोनी कह रे भाई गड़बड़ है, कह दे के नहीं आगी, के कोनी केवां नहीं, आ कहणी नहीं, आ तो समाज को धारो बण गो कि म्हारी भैंस में गड़बड़ है, मैं म्हारा मुंडा कहण लगा हूँ, थां आप ही नहीं करो, मैं काई करूँ? आंधा जो आण जो कोई आण घर गयो पे मिंतर करे। गयो तो दिन बुझ गयो, दिन बुझ गयो, जड़े बाण तो अळगो रह गयो, बाहर काढ दियो। दुख दियो तो यो नहीं कि म्हारी खूंटा फूटड़ा है के। माडा ही मुंह चढ़ा चावल लागे। एड़ा हाँ आपां माडा ही राखां, माडा ही। एक आंधा ही बात आई दिन याद आयगी। बुद्ध एक बुद्ध कहानी कहता के ए सब आंधा की बस्ती है। अब हगड़ा के एक आंख्यां वालो आदमी हो और आंधा का गांव में गयो परो। आंधा का गांव में कदी आंख्यां को काम कोनी पड़्योड़ो। आंधा ने ठा ई कोनी आंख्यां हुवे काई चीज है भळे। आंधा को तो स्वभाव आप सीधो कोई चीज होती हूँ कर कर नहीं कर लेता आप। टंटोला कर, टंटोला मारे, आंधो काई करे, टंटोला ही मारे। तो बे टंटोला मारता, वो आंधो, वो बिन दिखे, बे टंटोला मारे बिन दिखे, हगड़ा टंटोला मारता। जण वो ले परो री हूँ, कियो रे फलाना, बीके वो वो हाथूं काई करे, खाज गुजर, वो कियो इतो ओजूं कने ठा पड़े ई चीज की ने। के वो पाणी पिए, के इने इतो ओजूं कने ठा पड़े, काई बात है, गड़बड़ है कियो। इको माथो खराब है। भाई, आपां तो टंटोळा जण ठा पड़े चीज की, वो हूतो है, वो बैठो है, वो ऊभो है। ओजूं ठा पड़ के वो ऊभो है, वो बैठो है। फिर कियो नी आदमी गड़बड़ है, हगळा ही भेळा हुया। कियो इको माथो खराब है, इको पकड़ो, इने पकड़ो, गलत बातां करे। अब बीने देखे बापड़ा ने ओजूं जण वो तो करे बातां, मतलब संतां ने देखे ही जण बे बातां कर दी। अर आंधा कियो रे बातां गलत है हगळी। आंधा ही बातां अलग हुए, संतां ही देखण वाळा ही बातां अलग हुई। तो बे ले परार, दोळा हुई परार बीने देखे जगह ने पकड़ लियो। आंधोड़ा, हगळा आंधा पकड़ियो, कियो इके गड़बड़ है। जण वो के मैं छोड़, तू और कुण मारे खूं दबावो, यूं करे, कियो रे, यूं कर परार बी निंग करी, कियो गड़बड़ काई, कियो गड़बड़ है, बेदराज ही, बेदराज ही, आंधा में बेदराज हुए। डाक साहब ने बुलाया, डाक साहब टंटोळा मारिया बी गया, नोड़ ने गोदा दिया, नोड़ ने सुबह तो हाथ दबा, आंख्यां दबी बीकी, अर के वो ही टंटोळा मारना रुई को। आंख्यां वाळो आदमी। अर कियो अठे गड़बड़ है कियो इनके तो। इनके गड़बड़ है, अठे काई इनके दो गड़बड़ है दो चीजां। हाँ, जण बाने अंगूठा हूँ दसड़का दिया, वो ही बांधेड़ो हुई को, कियो अब सही है। अब वो ही टंटोळा मारण ढूको। तो आपां आंधा की बस्ती में अगर कोई कृष्णदास आए तो आपां आंख्यां फोड़ां और काई करां बीको। नहीं, आपां ने वो तो पागल देगी। कोई भी मीरा आई, दरिया आई, कोई आई, आंधा तो कई गड़बड़ है। और बातां गलत करे हगळी, एक ही बात हुई कोनी। पर मारे भी फोरा बोलिया कृष्णदास जी, तो मैं तो और ठीक बोलूं। इकासना नी खराब बता दिया, हगळा नी खराब बता दिया। अरे संत तो हगळा ही अलग बातां करी। अरे मैं तो जागण दिराऊं माता जी को, भेरू जी को, अर गीत गाय दे संतां को रात का। फिर मैं कियो देवतो तो बापड़ो काई होणी तो काई होची मन में के गीत तो हम भी पालटी आळा गावे। जागण मारा नाम को दिरावे वो काई है। मैं अठे देखूं गवाई जागण में रात का भजन संतां का गाय थे। अरे तो संतां का तो मत गाओ, आखिर रात ध्यान रखो। भेरू जी भजन है ही तो कोनी बस। अब भेरू जी का भाटा का तो कहेंगे भजन में बाप का। भेरू जी का तो आपां ढोली जोड़ी चुको थे, जोड़िया आपां। भेरू जी तो कोई गाया कोनी भाई, संत तो खुद गाया भजन। बांकी तो बाणी है। भेरू जी तो आपां ही बणायो, आपां ही का जोड़ा, ढोली जोड़ा नी। बाप फलाणा घूघरिया गमकावे, पूंछड़ तांके तो पट्टियां करियोड़ी है। यूं भेरू बाबा ने बिड़दावे, भेरू बाबो तो यूं है, भेरू बाबो तो यूं। ओ बिड़दाए, बिड़दाए, कोथी ने जोड़ियोड़ा, और कोई भजन काई हुवे बांका। ए तो ढोलिया वाला गीत है बांका तो। तो बे दो चार गायोड़ा गाय तो पछे रात का फिर संतां वाला बाणी गावणी पड़े ने। बाणी गावे तो मैं देखूं ये ऊंदला के लंगावण ढूका है। भेरू जी को जागणे तो भाई दो तीन भेरू जी गाय बंद कर दो। संतां वाला गाओ जगह में तो संतां वाला गावण को मतलब ही था तो काम ना कर दिए गड़बड़। हैं? हाँ, लो, अब कोई थां गाओ मत ही। इतनी। हाँ, ठीक है। जरा वकील साहब निकलो बाहर। एक मिनट, आऊं। इन बुझाई दे।